त संगवारी हो, मैं एती तेती चक्कर में हमर डोकरी दाई कलकरहट टाइप के कूद कूद के डांस करे भैया, करत असन। त मैं नहीं रहूं, त दाई के वीडियो नहीं बना पाऊं, त दे हमर दाई इधर बैठे हे। तुमन कतना रुपया मांगहू? देख भैया मन तो चल दी बाबा मन। भाई, 1 रुपया, 1 रुपया में का ही रे पेंदी हो? उल्हासन लागय उदारी, बगिया झूमर गे, बगिया में जब चली। हेलो, त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ संगवारी हो आप मन अच्छा बढ़िया हो। तो संगवारी हो, जस्ट कल के व्लॉग ह अपलोड हो गए संगवारी हो, मतलब कल के व्लॉग कुछ ज्यादा ही लंबा हो गए, वो कारण मैं मतलब दो पार्ट में अपलोड करे हों, बट अभी एके भाग ला अपलोड करे हों। एक भाग ह मतलब अपलोड हो गए, बट ओला सीन नहीं करे हों संगवारी हो। ओला करूँ मैं सीन, ये शाम वगैरह के देखूँ, टाइम मिलही त, नहीं तो कल करूँ ओला सीन। तो आज हरे संगवारी हो, आज वही बारात आने वाला है, मस्त धनोरा से आने वाला है। बने रहो संगवारी कंटिन्यू व्लॉग में। अभी यार फ्रेश व्रेश हो आके नहा खोर के आत हन, और तो ये अभी जाबो घर साइड, वो घर साइड, अभी हमरे घर में हबन हमन हा। तो चलो चलथन बिहाव घर साइड, ओती के कुछ वीडियो देखाथन संगवारी हो, कंटिन्यू बने रहो व्लॉग में। 2000 years later. अभी ये खाना खाए बर बैठे हैं, एदे दादू भाव घलो खाना वाना खात हे। अब एदे, मने दे, अउ एदे यार, हुरा हुरा भाई, वो नहा के साग अब बढ़े कने दे। अउ देख ना, खतरनाक का। अउ उल्टा सीधा मत करना। खा रहा संगवारी हो, ओढ़ा नाचत हे मैं। अउ तो बने रहो कंटिन्यू ब्लॉग में संगवारी हो। त संगवारी हो, मैं एती तेती चक्कर में हमर डोकरी दाई कलकरहट टाइप के कूद कूद के डांस करे भैया, कलकरहट असन। त मैं नहीं रहूं, त दाई के वीडियो नहीं बना पाऊं, त दे हमर दाई इधर बैठे हे। हाँ, त ले बता, कुछ नहीं गोठियाबे हमर संगवारी मन सन। जय जोहार। हाँ। जय जोहार। आज का होवत हे आज? काय होथे? हाँ। आज बारात आही, होथे, सगा आही, बरतिया। अच्छा, बरतिया आही, कहाँ ले आही बरतिया? आय? कोन गाँव ले आही बरतिया हा कथे? कोन गाँव हे? नहीं जानों मैं बेटी। त नागिन डांस में नाचना है अभी। हाँ, बरतिया आही ततना देर परघाल जाना है तक। ते नागिन बनबे, मैं सपेरा बनहूँ। हाँ, देखबे संगवारी हो, हमर डोकरी दाई नागिन बनही, मैं सपेरा बनहूँ, खतरनाक टाइप के नाचबो। अउ आप मन ला मनोरंजन करवाबो। बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। संगवारी हो, अभी 6 बज के 10 मिनट होवत हे, त एदे मतलब टोपी ले से बदल देता। हाँ, सब बढ़िया हे। त एदे अभी दीदी मन तैयारी वैयारी करत संगवारी, ओती बराती आ गे भैया, मैं गे रहूं रानी तरई, सामान वामान खरीदे बर गे रहूं। आ गे अब्बड़ देर के, सब परघात वरघात हे, सब सियान मन हा, बड़े बुजुर्ग मन हा। त हमन एदे मतलब हमर बहिनी के रूम म, त अभी सजत संवरत हे संगवारी हो। त एदे अभी दीदी मन हा, ढेरी मन हा तैयारी करत हे। एदे आप मन देखत हो, एदे सब हार दामन हे, एदे हार नाने हे मस्त कचना वाले हे, अउ जबरदस्त दिखत हे। एदे हमर जोरते वाले दीदी हा। आई? कुछ वीडियो हो? ये सब तैयारी करत दीदी मन हा। हो गे दीदी तैयारी हो? हेलो। हाँ, ये बांटे भाई। Hello, hello. चलो बने रहो संगवारी कंटिन्यू ब्लॉग में। त अब्बड़ नाचो, अभी बराती मन आत भैया, त मैं जात हूँ नाचे बर। अउ काबर काली एक एक घाव भर नाचे हूँ, आज नहीं नाचे हूँ, त जात। नरियर से। चांदनी बहिनी। कंघी आ गया। ये मन हरे भतीजी रे, का का नाम हरे? छबीला। छबीला का है? नेहा। चल, वहाँ का धूप कंघी ला। अब तेल ऊंचे लगा। ए, नहीं। सब तैयारी चलत हे संगवारी हो। ते हमर मोहिनी दीदी हे दे। हमर सबले छोटे काकी हे, अरे भाभी आ गया। जब जब खेलना भी। बढ़िया दिखत हव हेमा मालिनी। तुमन कतना रुपया मांगहू? देख भैया मन तो चल दी बाबा मन। आई? 1 रुपया, 1 रुपया में का ही रे बेंदरी हो? वैसे मारे मैंने छोटी मने दे कलश लेगा थे दे। कलश बोइए मन आगू में। सब तैयारी करके फोटो खींचल का भैया मन बिचारी मन अब्बड़ फोटो वोटो खींच देथे तब मन के। इकर मन के खुशी में कर देता हूँ, भले मोर नचे भले त्याग देता हूँ। A few inches later. सब चौखट में आ गे बराती, ये सब तैयारी में जुटे हे दे, आप मन देखत हो भैया, नोनी मन कलश वलश बहुत हे, जबर, देखो मस्त, सब कलश बहुत हे दे, सब जन देखत हे आप मन। बने रहो कंटिन्यू व्लॉग में संगवारी हो। ये संगवारी हो, दूल्हा राजा आ गे। देखा तो एक मस्त मतलब दमांद हरे सब। चलो भैया, चलथन आगे, बिकट मजा आने वाला है यार। नाचना रहिस, नाच नहीं सकूं। अरे चलो, वीडियो वीडियो बनाथन संगवारी हो, एकदम फुल फॉर्म में। देखा तो ये आगे सब चौखट में आगे दूल्हे राजा, अभी बस स्वागत सत्कार चल रही, हार वार पहनाही।